हस्तोकाप्लुतमेकमीनमिषं रुद्रानुवाकाञ्जपं ध्यायेद्दीप्सितसिद्धपदे ध्रुवप्रदं विप्रो विषिञ्चेच्छिवं ब्रह्माण्डाव्याप्तभसतहिमरुचा भासमाना भुजङ्गैः कण्ठे कालः कपर्दकलश्चन्दकोदण्डहस्ता त्रक्षा रुद्राक्षमालसुललितशाम्भवामूर्तिभेदा रुद्राश्री रुद्रसूक्तप्रकटित विभवान प्रयच्छन्तु सौख्यं शञ्च मे मयश्च मे प्रयञ्च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसः ॐ शञ्च मे मयश्च मे प्रयञ्च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वत्सश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे दात मे धर्तात मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्वञ्च मे सोश्च मे क्षीरञ्च मे लयञ्च मे ऋतञ्च मे क्षुमाञ्च मे नामाश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे शैनञ्च मे सुसात मे सुदिनञ्च मे ॐ निधनपतये नमः ॐ निधनपतान्तिकाय नमः ॐ ऊर्ध्वाय नमः ॐ ऊर्ध्वलिङ्गाय नमः ॐ हिरण्याय नमः ॐ हिरण्यलिङ्गाय नमः ॐ सुवर्णाय नमः ॐ सुवर्णलिङ्गाय नमः ॐ दिव्याय नमः ॐ दिव्यलिङ्गाय नमः ॐ भवाय नमः ॐ भवलिङ्गाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ शर्वलिङ्गाय नमः ॐ शिवाय नमः ॐ शिवलिङ्गाय नमः ॐ ज्वलाय नमः ॐ ज्वललिङ्गाय नमः ॐ आत्माय नमः ॐ आत्मलिङ्गाय नमः ॐ परमाय नमः ॐ परमलिङ्गाय नमः एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गज्ञ स्थापयति पाणिमन्त्रं पवित्रं सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय मे नमो नमः भवे भवेनाथ भवे भवस्वमान् भवोद्धवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्मादिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवों श्री स्फटिकलिङ्गेश्वर काशी विश्वेश्वर देवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानम् आवाहनम् आसनं पादयोपाद्यमस्ति वर्गं के आचमनीं पयादि पञ्चामृतस्नानं शुद्धोदकस्नानं गंगाजलं वै ओं गंगाजलं समर्पयामि।